भाई। मेरे पैर पकड़ के तो बैठ गया। जी। लेकिन तू चाहे कितनी भी जिद कर ले, मैं वापस अयोध्या नहीं जाऊंगा, नहीं जाऊंगा, नहीं जाऊंगा। आपको मेरे साथ चलना होगा भाई। जा लौट अयोध्या धाम, राम तेरा 14 बरस में आवे। जा लौट अयोध्या धाम, राम तेरा 14 बरस में आवे। जा लौट अयोध्या धाम। हमारे कुल की क्या पहचान है? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाए। अपने पिताजी के वचन क्या मैं हार हो जाऊं? मैं वचन हार होने के लिए नहीं कह रहा भैया। धर्म कर्म नीति मर्यादा, धर्म कर्म नीति मर्यादा, म्हारे कुल की ये पहचान। रघुकुल रीत सदा चली आई, वचन निभाए दे के प्राण। वचन पिता को दे के आया, भूलूं कोन्या आड़ काण। वचन पिता को दे के आया, भूलूं कोन्या आड़ काण। हाय जीते जी मैं मार दिया, जीते जी मैं मार दिया, जिंदगी भर का रोणा रह गया। राम आ लिए तुम बन खंड में, घास फूस का सोणा रह गया। पिता म्हारे परलोक सिधारे, मुंह आंसू से धोणा रह गया। मेरे पिता म्हारे परलोक सिधारे, अरे मुंह आंसू से धोणा रह गया। क्या कहा भरत? भैया, हमारे पिता श्री अब इस दुनिया में नहीं रहे। हे भगवान। रहे होनहार बलवान, ध्यान मेरा मत ना तू भटका। वे जा लौट अयोध्या धाम। पिताजी को वचन दे के आया था कि 14 साल में आऊंगा। अब पिताजी नहीं रहे और मैं वापस अयोध्या चला जाऊं तो उनकी आत्मा क्या कहेगी? भैया भरत, अब तो मैं उनके वचनों को पूरा करके ही वापस आऊंगा। और जा, तू प्रजा की सेवा करिए। मेरी बात सुन, जब तू प्रजा की सेवा करेगा तो क्या होगा? क्या? जय जयकार करेगी प्रजा, जय जयकार करेगी प्रजा, सबके पूर्ण करिए काज। खुशी मिलेगी, खुशी मिलेगी भरत हमें जब तेरे सर के ऊपर सोवे ताज। अयोध्या का राज सिंहासन भरत भोग ले जाके आज। अरे अयोध्या का राज सिंहासन भरत भोग ले जाके आज। दुनिया ताने मार रही, ये दुनिया ताने मार रही, सुनते राम पुकार कोन्या। स्वार्थ में अंधा हो जाऊं, सात जन्म उद्धार कोन्या। तेरे बिन, तेरे बिन इस राज ताज का कोई भी हकदार कोन्या। अरे तेरे बिन इस राज ताज का कोई भी हकदार कोन्या। हाय मत होवे भरत अधीर, धीर तेरी आगे राम बतावे। जा लौट अयोध्या धाम। अपना राजा मानती है। मैं मानता हूं कि सब मुझसे बड़ा स्नेह और प्यार करते हैं। बिल्कुल। लेकिन मैं ये भी जानता हूं, सबसे ज्यादा दुखी मेरी माँ कैकई, आपकी माँ कैकई, मेरी माँ कैकई। उस डायन हत्यारे ए भरत, अपने मुंह से माता के लिए शब्द मत कह दिए। माताओं को संग में ले जा, माताओं को वापस ले जा, जाके धीर बंधाइए भरत। म्हारे गुरु वशिष्ठ की सेवा सच्चे दिल तै ठाइए भरत। धर्म की माँ, धर्म की माँ मेरी कैकई, मत ना जिगर दुखाइए भरत। अरे धर्म की माँ मेरी कैकई, जिगर दुखाइए। और सारी प्रजा राम का दुश्मन, सारी प्रजा राम का दुश्मन कह मुझको चित्कार रही। राज का लोभी हत्यारा कह नगरी आज पुकार रही। उस पापण, उस पापण माँ कैकई कारण या दुनिया ताने मार रही। अरे उस पापण माँ कैकई कारण दुनिया ताने मार रही। कैकई माँ निर्दोष, जोश में तू मत ना होश गवावे जा, लौट अयोध्या धाम। आखिर में भरत मजबूर हो गया। भरत कहता है कि मुझे पता था कि आप वापस नहीं आओगे। भैया राम, ये मैं चरण खड़ाऊ लेकर के आया हूं, एक बार इन चरण खड़ाऊ को पहन लीजिए, उसके बाद ये चरण खड़ाऊ मुझे दे दो। मैं इन चरण खड़ाऊ को राज सिंहासन पे रख के आपको और सिंहासन का प्रतिनिधि बन के प्रजा के दुख दूर करूंगा। और मेहरबानो, ये घोषणा करता है कि 14 साल तक अयोध्या के महल के अंदर नहीं घुसूंगा, महल के बाहर एक झोपड़ी बनवाऊंगा, उस झोपड़ी के अंदर रहूंगा, रूखा सूखा खाऊंगा। जिस प्रकार आप बनों में दुख भोगोगे, उसी प्रकार मैं सब कुछ होते हुए अपने महल के बाहर झोपड़ी में रूखा सूखा खा के वहीं से प्रजा का राजकाज देखूंगा। सज्जनों, ये होते हैं भाई। आज एक एक गज जमीन पे भाई भाई को मार रहा है। द्वापर युग में हस्तिनापुर के राज के लिए भाई ने भाई को मार दिया। और देखो, ये होते हैं भाई, सिंहासन पे बैठा कोई ना, भाई की चप्पल जूतियां तै राज करया है। ऐसे भरत को जोरदार ताली बजा के उसका सम्मान करना चाहिए। भाई भाई का प्यार ये होता है। आखिर में रामचंद्र ने ये भी कह दिया कि भरत, अगर आज मैं तेरे साथ अयोध्या चल पड़ूं तो केवल राम जाएगा, लेकिन जब 14 साल के बाद आऊंगा तो मर्यादा पुरुषोत्तम श्री राम बन के वापस आऊंगा। सुनिए आखिर में क्या कहा। हाँ, साधु संत महर्षियों की बन के सेवा दास करूं, यज्ञ हवन निर्बाध करा के दूर सभी के त्रास करूं। 14 साल बनों में रह के राक्षसों का नाश करूं। अरे 14 साल बनों में रह के राक्षसों का नाश करूं। ओए श्री राम दियो चरण खड़ाऊ, श्री राम दियो चरण खड़ाऊ, गद्दी पे बैठा दूंगा। 14 वर्ष सन्यासी बन के मैं भी कुटी बना दूंगा। और भैया, हाँ। 14 साल में, 14 साल में ना आए तो मैं अपने प्राण गवा दूंगा। 14 साल में ना आए जावे जा, लौट अयोध्या धाम। राम तेरा 14 बरस पे आवे जा, लौट अयोध्या धाम।